एक बात बार बार कही थी, अष्टम अनुसूची आखिर ही है का? अपने लोग के भी लगी थी कि अष्टम अनुसूची है का, एकरा में अगर मगही चल जाए तो फायदा का है। सबसे पहला चीज तो हुआ है कि देखी कोई भी भाषा के अष्टम अनुसूची जाए के अर्थ की तोरा सरकारी दर्जा मिल जाए, इस सरकारी भाषा हो जाए। अभी जो स्थिति बनल है, 22 गो पूरा भारत में भाषा है जो सरकारी भाषा है, और 22 भाषा के पढ़ाई सगरो स्कूल कॉलेज में हुई थे, ओकर हर ऑफिस में एक गो स्टाफ है उ भाषा के। हमने भी वही ला लड़ी थी कि अष्टमा आठवां अनुसूची में जब ये आ जाए तब हमनियों के नौकरी के द्वार खुल जाए, रास्ता खुल जाए। हर विभाग में मगही के एक गो आदमी रहतन, और के रहत? जे मगध के रहत, मगही पढ़ले रहत, वही न रहत। तो ये है। दूसरी चीज है कि अष्टम अनुसूची में लावेला कुछ शर्त है, वही शर्त के में एगो शर्त है कि बोले वाला पढ़े वाला कितना लोग हत, ये पता कैसे चलत? तो सरकार जनगणना करावे है, वो घड़ी एगो कॉलम आवे है मातृभाषा। हमनी एगो गलती का करे कि हमनी अपन मातृभाषा हिंदी लिखवावे ही, मातृभाषा यानी माय के भाषा। तो का हमनी जनमली हल तब हिंदी में मैया बतिया हल थोड़े? हमनी माय से जो भी सुन ली वो मगहिए भी सुन लिए, शुरुआत कैलिए मगही से, तो वो हमार मातृभाषा है, हमने हिंदी की ओर न जाई। तो सबसे पहला चीज है कि जनगणना में अपन मातृभाषा मगही लिखवाऊं। अभी घर गिन के गलथू है मास्टर साहब, अगला बार फिर तथुन सब वही कहिए कॉलम पूछतथुन, वो मैं अपन मातृभाषा मगही लिखाऊं। ये एगो नहीं हो रहा है। दूसरा नहीं हो रहा है, अभी देखूं कि बीपीएससी से मास्टर के बहाली है मगही टीचर के। जब मगही मास्टर के बहाली है तो मात्र 6 गो लैकन हल थी मगही पढ़ल, आ 6 गो फार्मे भरल थी, सीट हल 150-200। अब बताओ जहाँ 200 सीट है या मात्र 6 गो फार्म भरल थी, वहां कट ऑफ मार्क्स के का जरूरत है कोई जरूरत? वो 6 के 6 अंदर रहे, रगड़ रहे, पास खाली रहे, सब घुस जा। यहाँ वही वाला कहावत हो गई कि जहां पेड़ न हल वहां रेण प्रधान हो गए। वो 6 गो पढ़ले ही अलन मगी, 6 के 6 नौकरी में है आज। हमनी के लैकन का तो हमनी लैकन के का कही कि बउआ रे तू मगही पढ़, मैं मगही बोली थे, तू मैथ पढ़, अंग्रेजी पढ़, साइंस पढ़। साइंस के कट ऑफ जाके देखूं तो उठे 122। बैठल रहा झुनझुना बजावित रहा। हमनी के जो सही दिशा है वो दिशा में हमनी चली ना, भेड़िया चाल में चले, भेड़िया धसान चल दी। आज मैथिली भाषा के जितना मास्टर बहाल है वो मिथिला के हो बाती, तू जाके थोड़े ना मैथिली में हो जाबा। तो ये लेल हमने अली है कि भाई जागा तो नहीं, बाल बुतरू के मगही पढ़ावा, जनगणना में मातृभाषा मगही लिखावा।